नवाबशाह में कोरोना वायरस का बचाव बाबत काम कयल पीएमसी अस्पताल के आइसोलेशन वार्ड में शक की बुनियाद ते काज़ी अहमद जे रिहायशी नौजवान मोहम्मद लुकमान के दाख़िल किया वियो आहे। इन ॾिस में डीएचओ डॉक्टर मोइनुद्दीन जो चवणो हो त नौजवान पाण रज़ाकारना तौर ते दाख़िल थियो आहे। कोरोना वायरस ते शक ज़ाहिर थियण ते नौजवान खे नवाबशाह जे आइसोलेशन वार्ड में दाख़िल किया वियो ऐं नौजवान लुकमान जी टेस्ट कई पई वञे। नौजवान जी स्क्रीनिंग टेस्ट करण खां पोइ मालूम थींदो त मजस कोरोना वायरस आहे या न। डिगड़ी में कोरोना वायरस खां बचाव जे हवाले सां अवाम में आगाही ॾियण जे सिलसिले में एमएस ताड़के अस्पताल डिगड़ी डॉक्टर नारायण दास सूफ़ी ऐं ॿियनि जी अॻवानी में ताड़के अस्पताल खां डिगड़ी ताईं रैली कढी वई, जेका मुख़्तलिफ़ रोडनि खां थींदी मोहम्मदी चौक डिगड़ी ते पहुती। रैली खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त कोरोना दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि खां थी कराची ताईं पहुतो आहे। सिंध हुकूमत तरफ़ां कोरोना वायरस खां बचाव लाइ तगड़ा उपाउ वरिता विया आहिनि। हिन वक़्त ताईं कोरोना वायरस खां पंहिंजो इलाइक़ो महफ़ूज़ आहे, पर इलाज खां एहतियात बहितर आहे। हुननि अपील कई त जेकॾहिं अव्हां खे ज़ुकाम बुखार या साह खणण में का तकलीफ़ महसूस थिए त वेझे अस्पताल सां राब्तो करियो। तलहार ऐं घारे में भेनर जी इनकम सपोर्ट जे जारी किस्त मां कटौतियूं रूज़ ते आहिनि। हर मुस्तक़ औरत जे अकाउंट मां 9,000 मां 500 खां 700 जी कटौती चौथे ॾींहं बि जारी रही। तलहार में इन मौक़े ते आयल सवें मुस्तक़ औरतुनि जो मेन टंडो बागो रोड गुलाम अब्बास बस स्टॉप ते अमले जी गैरहाज़िरी ऐं ऑफिस खे लॻल ताले ख़िलाफ़ रोड बंदि करे एहतजाज रिकॉर्ड करायो वियो। औरतुनि मुस्लिमात रोबीना शमीम ऐं ॿियनि अवामी प्रेस क्लब तलहार जे सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त दुकानदारनि वटि पैसा वठण वियासीं, पर उते आङूठो मैच न थियण सबबि दुकानदारनि ऑफिस वञण लाइ चयो, पर 4 ॾींहंनि खां ऑफिस जा चकर काटे रहिया आहियूं। बीआईसी जे ऑफिस जो लॻल तालो खुलियो, नई वज़ीफ़ो मिलियो आहे। औरतुनि मुतालबो कयो त फौरी तौर ते उन्हनि जो मसइलो हल करे परेशानी ख़तमु कई वञे। ॿिए पासे घारे में क़ौमी शाहराह ते सवें औरतुनि एहतिजाजी धरणो हणी 1 कलाक ताईं ट्रैफ़िक मुअतल करे छॾी।